અને ખરીદીનો માહોલ જોવા મળ્યો હતો ત્યારે આજે લાભપાચમ શુભ દિવસે કાપડ માર્કેટ સહિત તમામ વેપાર ધંધાની વિધિવત રીતે શરૂઆત કરવામાં આવી છે વેપારીઓ ભગવાનની પૂજા કરીને આ વર્ષમાં ટેક્સટાઇલ ઉદ્યોગમાં સારી તેજી જોવા મળશે તેવી વ્યક્ત કરી છે લાભ પાચમનો દિવસ માનવ દ્વારા ઉજવાતી દિવાળીનો પૂર્ણ કાળ ગણાય છે અને આ દિવસથી દેવોની દિવાળીની શરૂઆત થાય છે ધાર્મિક દ્રષ્ટિએ આ દિવસનું ઘણું મહત્વ રહેલું છે લાભ પાચમના શુભ મુહૂર્તે સુરતના ટેક્સટાઇલ વેપારીઓએ પોતાની દુકાનો ખોલીને ધંધા વેપારની શરૂઆત કરી છે આપકા પરિચય રમના સાડા પૂર્વ ડાયરેક્ટર પ્રવક્તા પોસ્ટા જે લાભ પાચમ મુહૂર્ત કેસા હે देखिए लापंचम पंचम का मुहूर्त है हमें आशा रहती है व्यापारी की जैसी दीपावली की पूजा होती है सभी अपने अपने प्रतिष्ठान बंद करके अपने कोई वतन चले जाते हैं कहीं घूमने चले जाते हैं कहीं सूरत में रहते हैं लेकिन ठीक लापंचम पंचम के दिन ये परंपरा चली आ रही है हमारे सूरत की कि ठीक छः दिन के बाद में लाभ पंचम जैसे ही आएगा उसी दिन मार्केट खुलता है तो आज का जो लाभाचम है उसको हम अच्छे मुहूर्त के हिसाब से पूजा अर्चना करते हैं और ऊपर वाले से लक्ष्मी वहां से गणेश जी से प्रार्थना करते हैं कि हमारा यह साल सुख जाए और बहुत अच्छा जाए जिस तरह हम दीपावली की पूजा करते हैं उसी तरह ये लाभ पंचम का पूजन है इसे हम सर्वोपरि मानते अपने हिंदू शास्त्र में सना, हिंदू सनातन में और अभी अगर आपको मैं बात करनी चाहूँ तो ये दीपावली थी हमारे पच्चीस सालों की तुलना में ये दीपावली पच्चीस से तीस कमजोर थी तो विशेषतः हम ये प्रार्थना करते हैं कि अब आने वाला साल है वो सूरज कपड़ा व्यापारियों के लिए बहुत अच्छा जाए जिसकी शुरुआत हम आज पूजा करके शुरू कर दी है और धीरे धीरे व्यापारी आएंगे वैसे मार्केट खुलता जाएगा कुल मिला के आज से जो मार्केट खुलने की है, शुरुआत हो चुकी है वो पंचम के दिन